हंसा। तन छूटे। तन छूटे। कत जाओगे? कत जाओगे? वा। आंगड्या तो मिठेपणेरो भजन। हावनी। आपण नाचका। आपण बचका। नाचेरो। आंगड्या मस्त मिठो भजन येतो। एक नंबर। हा। वा। हा। हावनी। कंबरिया लचके रे। बाबू जरा बचके रे। बाबू जरा बचके रे। हो। आए। ओहो। टमाटे जैसे गाल। आहा। माधुरी जैसे बाल। वा। जूही चावला जैसी चाल। आहा। महादेव जी घर पे नहीं, पार्वता क्या होता है हाल। वाह। वा, वा, वा। हा? आहा। अरे। काही ना। बोल तैसा चाले. त्याचे वंदावे पावले. त्याचीच वंदावे पावले. वा। आंगाडी महाराज को. काही. मी तो दाग बोले। हा। मी तो दाग बोलो। चला। आणि आप नचका। वचका। वचका। ओहो। दचका। आहा। करेल भजन को। काही। सात लोक को ऊपर बताई। वा, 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 वा। वहाँ में तुम कहाँ रही? सात लोक को नीचे बताई। अरे भाई वो। सात लोक को ऊपर बताई। वा, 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 वा। वहाँ में तुम कहाँ रही? सात लोक तो नीचे बताई, ये नाव अच्छे नहीं। हा। उस दम। हा। वाह। सात लोक तो नीचे बताई। नीचे बताई। सात लोक तो ऊपर बताई। सात लोक तो ऊपर बताई। वहाँ पे तुम कहाँ रही? वहाँ तुम कहाँ रही? वाह। 14 चक्र छ। वा, वा, वा। 14 चक्राची करून झोपडी। त्यात झोपे एक गडी। त्यात झोपला असे एक गडी। वा। नेमका 14 चक्र छ। हावनी। नेमका तू कुणशा चक्रेम छी? हा बरं। हंसा। तन छूटे। तन छूटे। कहाँ जाओगे? कत जाओगे? कत जाओगे? सात जातो सीढ़ी लगाई। बोल, बोल। सात की तो सीढ़ी बनाई। वा, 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 वा। हमें तुम सहारा ही हम। ते ती लावून लागत छ। हा बा। सोबत्याम काई लाय छो कच। हा। म लाय छो। काई? सोहम माझे नाव। वा। ब्रह्मपुरी आलो। शाबास। जगी विस्तारिलो। माझाच मी। माझाच मी। शाबास रे। उ नाम सोबत लेन आय छु। वा, वा, वा। उ नाम सोबत लेन आय। सोबत लेन आय छु। हावनी। पण विष्टा लेप चहूकडे। वा, वा, वा। नाकी तोंडी कृमी किडे। हा, हा। गर्भावतीचे कष्ट गाडे कोणा पुढे सांगावे। हा, हा, वा। विष्टा म्हणजे गु, गु। काई? विष्टा म्हणजे गु। संडास? नी तो काई? संडास? संडास नी तो काई? भेन। हा? भजन तो। विष्टा लेप चहूकडे। वा, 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 वा। एकडी ती याडीर पिशवी। हा। गर्भेर पिशवी, नरकेर पिशवी। हावनी। एकडी ती नरकेर पिशवी, एकडी ती लघवीर पिशवी। वा। अन वत मार मुंडी चपारी। जन्म सोहम भगवान मन भार काढ। का? सोहम भगवान मन भार काढ। काढ बरं। सोहम भगवान मन काढ, भार काढ। हा, हा। जन भगवान मन करा काढो? काई? 9 मास कष्ट लासी। वा। दहाव्याने फळसुत होसी। शाबास। येताची कर्म जाड तुझी मान अडकली, मान। अडकली। करण भजन को। काई रे? हंस। सात की तो सीढ़ी बनाई। सात की तो सीढ़ी बनाई, वहाँ में तुम कहाँ रही? भजन। हा। कुण केलागो, सोपा छेनी? सोपा। पण करणू लागच। हाव नी। माछळीर पिलान पोहणो शिकावणू लागच काई? ए, शिकायेर काम छे। कतरार पिलपिला डोळा तरी जल्दी उघडी आवच। हा। पण भजन्या डोळाच उघडे कोनती आजी। भजन्या डोळाच उघडे कोनती ना? हा। वा। हा, ही घोडेर चाल। हाव नी। मनक्यार चालणो। वा। हलियारो रज बोंगाळणो। हा, हा। डबराम पड भरन आवगो तो यूं पुतळी लपटा, यूं हाला, यूं हाला, येना लपट, वोना लपट। पडीस, पडीस, लाईट पाडीस आंगेरो। लपटेरो छोडो रे। लाईट पाडीस रे, यूट्यूब वाळेरो करी नुकसान तू। लपटेरो छोडो। हा बे। लपटेरो करा छोडो छो। वा, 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 वा। करण भजन को। काई? हम सो। बापू मरगे रे। काय गो? आतरा भजन जोर शोर चालन भाई, आबेतीच। पडी सांग, हटो फर रे बापू। हटो फर। आतरा जल्दीच काई। हा वा। नेमकाच तो तवा तपोच। निंदेर टाइम हेगो महाराज। नेमकाच तवा तपोच ना आबेती। हा, हा। बदर तरी आडलं मुंडी आड। वा। हाव रे। 12 वाजगे नी पचा। निंदेर टाइम हेगो। किडा होगो तो सोबती। मापर किम पे कुछ रे। हा। वेतडू ना वेतडू। हा रे। वेतडू डेरिंग दिसाला। हा। वेतडू चालणो दोसोर। वन वाटरो मारांग कोई छे पण तारांग तार्याणी धणीच ब्यांडे वाळो। हा। वा। हा। बरोबर। ब्यांडे वाळो तालम तिल्लम, तालम तिल्लम, तालम तिल्लम, शांताबाई। शाबास। आहा, शांताबाई। आहा। इकडून तिकडं, करी ती नगरा, मारी ती जगरा, शांताबाई। ढोले वाळो हो जातो जारो। हा। पण वोन मालम छेनी आंग कोई छे, पण तारे आंग तार्याणी धणीच हनुमान। वा। हाव नी। सुधरो रे। वा। मस्त रो भजन हानू हसतो हसतो वे जाणू। वे जाओ, वे जाओ। नाचतो नाचतो भजन वे जाणू। शाबास। हसतो हसतो भजन वे जाणू। हा बरं। हा, पब्लिक गुंग देखू करा। वा, वा, वा। दंग बेटी ना। हाव नी। हा। वा। करेल। काई? श्वास से श्वास चले गया। श्वास से श्वास चले गया। बोला, बोला। पीछे कहाँ रह गया हाउस। विष्टा, विष्टा, के दिनो म विष्टा। हा। संस्कृत शब्द छ। वा, वा, वा। पण एक मनक्या टांग भरागी विष्टा। हाव नी। विष्टा म्हणजे? काई फोडलू काई तमार हुड्यांग? कतरी वेळा केयचा? विष्टा म्हणजे गु, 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 गु। येडी आहे। अन मास्तर शाळाम शिकारो विद्यार्थी। हा। ए पोरा। ए पोरा। ग काना गु काना। हा। गला काना। गला उकार। गला काना, गला उकार, गु कार। वा, वा, वा। छोरा गो घरा। हा। याडी। हा, हा। मन मास्तर केरोच के लागो गु कार। हा। अन ऊ काई शिकारो? गला उकार गु कार। वा। बाराखडी शिकारो। हाव नी। जन छोरा याडीन को। काई रे? या। या। मन मास्तर गु काढेल लगा। शाबास। अहो याडीच। हाव नी। शिके पडे वाळे काम छे। हा। याडी के लागनी रे मास्तर। काई? तू मार छोरान गु काढेल लगाडीची, केरो गु काढेल लगाडी? हा। वाह। समझने को, समझने वाले को इशारा काफी। इशारा कामी, इशारा काफी। करण भजन कच, करण भजन। बापू चले गो। चले गो रे। पण ई कुडी चलेगी। हाव नी। चले जार बाप। हा, हा। काई के? काई? धावा धावा हो नवारीचे माय बाप धावा। धावा हो नवारीचे माय बाप। धावा हो नवारीचे माय बाप धावा। हो नवारीचे माय बाप। धावा धावा हो नवारीचे माय बाप धावा। हो नवारीचे माय बाप। धावा। हा। भजन वेणू। Energy sting. Energy सी। Energy sting. Energy सर्वन बॉटल पर लावचा हम। दारू पण रे। एनर्जी का किंग, स्ट्रिंग। हा। बाई, तू जर मार अतरा एक्सरसाइज कीदी नी, इमानदारीती मार शरीर आज भी वस तारो। हा। व्यायाम, व्यायाम। हा। हा। पण मार कुंडा दोस्त रे एक। हा। वो कुंडा सोबत वर सासरवाडीन गो म। गोई वर सासरवाडी। अब वो कुंडान देखे रे टीव्ही सवय। हावनी। अब वर सासू उठन 4 वाजता भांडा आंगणेम काढ मेली। थाळी ठाम घसो। थाळी ठाम घसो। वा। ये कुंडान 4 वाजता टीव्ही देखेर सवर। सवर सव। अब टीव्ही दिटो तो दिटो, रिमोट कंट्रोल हातेम लेलदो। लेलदो। आणि यो रामदेव बाबार योगा लगाय। हा। अब रामदेव बाबा अंगाडी थेरी करच। वा। पच प्रॅक्टिकल करच। हावनी। पच केन वताव। काई? ई मार दोस्त कुंडा माते सराण्या ले मेलो। ले मेलो। टीव्ही, टीव्ही लगा मेलो। हा, टीव्ही देखो। आणि टीव्हीम रामदेव बाबा करो। हा। बापरे, रे लगा। वा। हानू करो रामदेव बाबा। हा। रामदेव बाबा हानू चालू। हा। पण मार दोस्तेन कळो कोनी। हा। आणि रामदेव बाबा हानू कर नाको। हा। आणि बादेम प्रॅक्टिकल किदो। काई को? सांस को अंदर लो। सांस को बाहर छोड़ो। आणि नेमका येर सासू थाळी ठाम आंगणेम घसरी। हा। येर सासू थाळी ठाम नेमका आंगणेम घसरी। आंगणेम घसरी। आणि आंगणेम घसता घसता रामदेव बाबा प्रॅक्टिकल कर। हा। रामदेव बाबा प्रॅक्टिकल चालू वर। वा, वा, वा। आजी चालू। काई? काई हेगो? जाईनी। सांस को अंदर लो। सांस को बाहर छोड़ो। आणि येर सासू नेमका भांडा आंगणेम घसरी। हा नी। कुंडा चलो चलो गो। चले गो। आणि रामदेव बाबा केरोच के लागो, सांस को अंदर लो। सांस को बाहर। सांस को बाहर छोड़ो। सासून माई ले जाऊन बाहर लाव। दरवाजा माईती बेजारी बेजारी मत करो रे भडा। चालू विषय प सुनील दासू पवार, आनंद नगर, भावी सरपंच इंदूर समिती 101 रुपया दे माया, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद भावी सरपंच साहेब। वा। धन्यवाद। बेटी समिती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। मिटकी, मिटकी, हा नी। मिटकी फुंदीन पकड मेली। हा नी। आणि मिटकी ढुंगो साप पकड मेलो। वा। मिटकी ढुंगो साप पकड मेलो। साप पकड मेलो। शाबास। मिटकी हानू होटो फरन दिटी। आहा। मिटकी दिटी जूस तो फुंदी छुटगी। शाबास। तरी मिटकी कूं करच वो फुंदी। खायन जोर कर फुंदी। ई मिटकोच। हानू कर मिटकी। वा। पण मिटकीन साप छोडो। हा, कोनी। अब मिटकी होटो फरन दिटी। हा, हा। मिटकी छुटगी। वा। पण सापेन नोळ्या पकड मेलो। हा, वा। सापेन नोळ्या पकड। नोळ्या पकड मेलो। हा, वा। साप काय होटो फरन दिटो। जू काई नोळ्या करजो, चितड्या, चितड्या। शाबास। जी करताच रे भडा मन। हो ना। पण मन वाटच कतराक दन। कसेन? मस्त हसतो मस्त भजन बोलला आणि चले जावा। हा बरे। दोन दिनोची। हा, हमारो भेनोई, बलराम जाधव साहेब PSI, Indore समिती, 101 रुपयारो बहुमान होतो। धन्यवाद। बेटी मन समिती। या जोडी खावाळीच बाई म्हणे। हा? या जोडी मन खावा। हमेन घरेन जायतच पण। हा। ये पवार भेनोई एक आणि जाधव भेनोई एक। हा। ऊ कतरी तारीख री, उंदूर फोन आयो तो मन ओवडीरो कार्यक्रम छोडणूच छोडणू। सेवा भाया सोबन कोनी खोटं। कार्यक्रम हम पाडाच नी। कार्यक्रम उंदूर शब्द आवगो न उंदूर फोन आवगो। हा। अब आज म चलावूं छू थेट अकोलाती। हा। अकोलाती चलावूं छू। पण उंदूर फोन आवगो। हा नी। बेटा किसन्या दंडाच रे दंडाच। आहा। दोई PSI राहते माई दंडाच। वा। आपल्यान तांडा कमी पड जाय बेटा किसन्या धास तारी। वरसारू आयच नी बाई। वरसारू आय नी। हा। लोई मुंड लागरोच करन धाटोच लावायची। हाव नी रे, आज रात्री पिसा कत बुडाया करन धाटोच लावायचा अकोलाती। घणाई खरो का तो सपारी बोलो काय मग? हा, आज बात बोलू नी बाई। 1 रुपया दो। आज बात भी बोलू नी, उंदूर दोईर फोन आवगो। महाराजाने 1 रुपया दो मत साहेब। हमार झिलकरी पुरताच देतो, एनो सकोच वाटलं काढो। हा। तू पिसार बोलो कोनी नी? कोनी बोलो मग? पिसा आज लच मत हमें। मार भेनी, भेनेच होतोय। मग कत कोनी केरो तू? मार भेने होऊन कार्यक्रम फुकट कर जाई मग। मग छच केरो तू नी। हा। हमार करे। वा। धावा धावा हो नवारी ते माय बाप धावा। धावा हो नवारी ते माय बाप। धावा हो नवारी ते माय बाप धावा। धावा हो ज्याची होती त्यानं नेली. वा। आपणे पर, हा, आपण काही कमाय, हा, तो आपलं काही छेनी। छेनी र। पण वोरो सत्तारो ई छ। हाव रे। हाव सत्ताती येत दे मेलो छ। जरूर। हाव कोर एकदम सत्ताती ले जाय वाळो। ले जाय वाळो। वा। आतरी मात्र ध्यानेम रखाडो। हाव रे। हाव कोर एकदम सत्ता गजाय वाळो छ। शाबास। अन वोर सत्ता ये परच छ। हा, हा। बाकी तमार माडीप छेनी, हा, तमार जोडीप छेनी, वा, वा, वा। तमार खेतेप छेनी, छेनी रे। वोर नजर तमार केपरी छेनी। छेनी, छेनी। हाव सत्ताती दिनो छ। वा, वा। जन्माचे ते मूळ पाहावे शोधून, हा, हा। दुःखासी कारण जन्म घ्यावा, जन्म घ्यावा। कारण काय धाऊ होत, ज्याची होती त्यानं नेली, ज्याची होती त्यानं नेली। काही फुलमाळी बाग लगायो रे, बगियो, बगियो, काही वनमाळी बाग लगायो रे, बगियो, बगियो। फुलमाळीरो बाग छ, फुलमाळीरो बाग छ, फुलमाळीरो बाग छ, बाग छ, बाग छ, बाग छ, बाग छ। हाव। हाई बाग छ, हारो भरो बाग छ। हाव रे। काई फुलमाळी बाग लगायो रे। बगियो। बगियाम। वा। बगियाम राम रमायो, राम। रमायो। काई गुरुदेव बाग लगायो रे। काई वनमाळी बाग लगायो रे। धने वनमाळी तारी माया छ निराळी। धने वनमाळी तारी माया छ निराळी। अबे ताणी साधु संत वात कोनी कळी। वेद पुराणेरी भडा बेटी दात खिळी। काई गावडी नाचा नाचायो। काई फुलमाळी बाग लगायो रे। धने वनमाळी तारी माया छ निराळी। वा। अबे ताणी साधु संतेन वात कोनी कळी। बोला। वेद पुराणेरी भडा बेटी दात खिळी। बोला, बोला। काई गारोडी ध्यान लगायो रे। अरे फुलमाळी बाग लगायो रे। वात कोनी कळी, केनीच कोनी कळे। वरो सूत्र वर हातेम। सूत्रधारी, सूत्रधारी। वा, वा, वा। नाचे बाहुली भितरी। हा, हा। तरी त्या सूत्राची दोरी कळू देत नसे पार्था। कळू देत नसे पार्था। वा। हाई दोरी श्वासरूपेर दोरी वोरे हातेम छ, वोरे। हातेम। पण जन्मेन आयचा, ऊ नाम लेन आयचा। हा बा। आणि ऊ नाम लेर कोशिश करेर छ। जरूर आहे। घरती आयचा, काहीतरी लेन आयचा। वा, वा, वा। घरती आरो, लीन लवण खवण रेरो। हा, हा। केनी राम राम घालेरो, केनी गळभेट लेरो। शाबास रे। येर सारू आयचा, येर सारू। आयचा। नाही तो कच्चाटन बोलेरो, पण खोटो बोलेरो, पण मिठो बोलेरो, मिठो। बोलेरो। अरे, यमरस काई रस? हा? रस कळच काई रस? खदो इसनी धोंडार मीना मांबार रस। रस। खदो कोण? आंबार रस? रस? हा। रस खिंचाय रस। हा। जो मनक्या केतो हिया, हा बे। मिठो दाग बोलन जावा। शाबास। उ येत आचारो कार्यक्रम जर शेवटे ताणी मिठो दाग केतो हिया। वा, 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 वा। शेवटे ताणी मिठो दाग करन जर जातो हिया। शाबास रे। पण मनक्या केलू लागी। हाव नी। चिलटार काई बिगाडे, चिलटारो? केरो? चिलटारो, चिलटारो। काई कोनी। साळो देख नी, घर आपणो। हा। पंखाई आपणो। फॅन आपणो। फॅन आपणो। वा। गोदडी आपण। पलंग आपण। रग आपण। हा नी। मोरी मायरो चिलटाय। वा, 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 वा। काने कन आणतानी गुई। गुई केई नी। काई कत पूछ? गुई केई नी, सांभळो कोनी तू। काई? काने कन आणतानी की सोगो काई भेनोई। चिलटा काने कन आन की। खरोच नी साहेब। हा। वो चिलटार काई बिगाडे आपण? काईच कोनी बिगाडे। मग केरीच बिगाडू नी साहेब। हाव नी। मग केरीच बिगाडू नी। हा। पण येन येन याकच आग जाळू येन याकच। हा। येन आग बुक याकच पच। हाव नी। मग केरीच बिगाडू नी। हा। हा। वा। भेन वांदरे काई केलो? आपण झाड लगायन आपण। आपण। रू लगायन आपण। आपण। वन पाणी घालेन आपण। हाव नी। वन खत घालेन आपण। वन निंदाळा काढेन आपण। वन फवारणी करेन आपण। हा। आणि वांदर आणतानी विचकाव। अख्या मारो भाटा मग एकदम मन होटो विचकावचो। वांदर। मन होटो विचकाव कमी मारियो मग। हाव नी। अब ये देख नी, ये कतरी सुंदर बेटी छे। हाव नी। कतरी आची छे। हा। एकीर पण खांदे पदर छे जा। हा, सेम माते पदर ले मेली। प्रत्येकेर पदर माते, आप मत लो या। अब लो मत याडी, अब मत लो। आप कोनी? हा, कारण यूट्यूब पे बात जारी चली। लो मत, अब लो मत। आप कशाला लो तो? हा। भेन कतरी आचो छो तम? हा नी। स्वयंपाक करणू तमेन। हा। इंदून काम कतरा रच? बकम काम रच। तरी? निंदे माईती उडगी महाराज। हा। तो आखीम निंदा वस्तू उंदुरलार कामच रच। कतरा काम रच? बकम काम रच, सरदन काम रच। कपडा धोणू इंदून। हा। स्वयंपाक करणू इंदून। बालबच्चान हांगोळी कराणो इंदून। फडशी पुसणू इंदून। वा, थाळी ठाम घसणो इंदून। मालके डब्बा कर देणू इंदून। हावनी। छोरान शाळा मेलणू इंदून। इंदून। कतरा आचो? बकम काम छ। पण एकी वातेर घणो टेन्शन आवच भडा उंदुर। कोणस वाताजी? आतरा काम रे ना आतरा कुटका खावच पडत। उंदुर मुंडा मार खाते विया। ही मुंडोच जेती कुछ मिठो दाखरो। हा। शेवटे ताणी मिठो दाखरो। हावनी। हा, बोले पुरता मिठो दाख मत रो। वा, वा, वा। शेवटे ताणी मिठो दाख रे। हाई डोकरी छेनी फेट्याळ डोकरी। एखादी मनक्या जर रिशेम आवगो तो हाई खोबळा पकड लो। हा, दाढी पकड लो। ए मारो कुंडा। मत रे मत। ए मारो बेटा। ए मारो कळजो। ए मारो कळजो। ए मारो फेफरो। फेफरो ई केदचो। घणो लाड करे, फेफरो ई केदच, इस्टेट तपरो। मत रे मत बेटा, कशेन लढाई मारेची रे, तार बापे सरीकोच। वा, वा, वा। खटकेशी माटी रिशेत बेस जाव। हा, शांत बेस जाव। शांत बेस जाव। रीस मन जाव। जुकुचु या, ई अमृतेर कुंडोची मुंडो छेनी। हा। हाई मुंडो मत समज। शाबास। ई अमृतेर कुंडो छे। वा, वा, वा। एक हमारा बाई खेलेन लगी। खेलेन लगी। म कुचु काई सेवा भाया तारो न्याय छे। हा, हा। सेवा भाया केलो कोनी। दुजो कोनी। सामकी याडी केली कोनी। दुजी कोनी। हमार शेजारी याडी दुसरी लटा छोडवेली। हा। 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 सैल्या। हा। सैल्या। सैल्या काई? सैल्या करन कहू। वन हाजरीच वसाई। वन हाजरीच वसा। हा। आ। सैल्या। आ। सैल्या। सैल्या, सैल्या करन का। सैलानी भराई। हमार भेनोई सरीको हुशार मनक्या आयो। वा। अरे काना। हा? तार के लागो बापड़ी सैलानी हाजरी छ के लागो हात्या। हा वनी। ई झुम, अन परती वरो मालक चलावनी खेळरी। हा। वरो सको मालक परती चलाव। महाराज, लोकून काही चुलत छे। वरो मालक परती चलाव का? वरो मालक परती चलावनी येरो खेळणो, हा, हा। सैल्या। सैल्या जन मालक कच तांडरी सगी, सगी तांडरी लनी याडी। कनी या। इंडा मारन फेकू। कुकडो काटू। एखादी कुकडो काटू। एखादी बकरा काटू। एखादी बकरा काटू। कनी या। कनी याडी। बापडीनच याडी केतो हिंडरो। हा, सगी बापडीनच याडी केतो हिंडरो। अशी बापडीन याडी केवाळ बी घणेच जगे माई। वा। माई शेर अभ्यास, हा। पण बोलन बताऊ नी मग। करन। काई? भरली दे झोरिया। भरली दे। PSI सरी भेनोई आवगो। हा, हा। अन भेनोई के लागो तार तांडरी सैलानी प्ले झाजा के लागो। सैलानी प्ले जाओ। और हाजरी बतल थांबच के लागो। वा, वा, वा। अब बेच के झोरिया लेल दे। हा, वा। झोरिया कॅबिने मेल दिने गाडी दे। मेल दिने। दे। मालकेर नंतर झोरिया। हा वनी। बाई संड सारी वाटेन निंदले ती की। सारी वाट संत्रा गोळी खाती की। हामनी तू। हा वनी मळमळ वच करन। मळमळ वच करन। हा। वन कत मालम छ झोरिया कॅबिनेम छ जको। हा, भुलागो। बस स्टँड आवगो। वा। दोई जणा उतर गे। हा। थैली गाडीम चलेगी। शाबास। जसो तो बाईरो गेर बदलो। वा। सैल्या भुलागो। हावनी। आहा। थैल्या। हावनी रा। आहा। थैल्या। मालक के लागो आंगडी सैल्या वेतो न अब थैल्या को आयो। थैल्या को आयो। आंगडी। हा। आंगाडी सैल्या सैल्या वेतो न अब थैल्या थैल्या को हारदाय बा। गाडी थैली चलेगी नी। अर धोकेर सैलानी छ के लागो। वा। धोकेर हाजरी छ के लागो। आहा। चाल होटो घरेन लायो अन पचमा डोकरा को बैल मारावा तासो तासी। बायको माराव तिसऱ्या दिसी। हो नी रा? अरे वा, बरोबर छु। हा। वा। करे? काई रे? सुंदर असो जन्म मळो छ बापू चलेगो। हा, हा। कसो चलेगो बापू? देख नी। बाप मारो मान करायो रे, लाड करायो रे, लाड। बाप मारो मान करायो रे लाड। करायो रे लाड। उठन चलेगो घरेरो रे पाड। घरेरो रे पाड। लार सोनो कर गो राज। ये बाप। बापेन देखा। वा। वोन आमेन कत देखिया? शाबास। वो तो घणो आंगड़ियारो छ। हावनी। ये बापेन देखा। जरूर रे। ये बाप काई काई कीदो छ हमार सारू। हा। काई लाड पुरा छ हमारो बाप। वा, वा, वा। याडी कच। देख नी। याडी। वा। काळजेरो पहाड बाप। काटारी रे वाड। याडी। वा। काळजेरो पहाड बाप। काटारी रे वाड। कोई पूछे कोनी वोन। कसे काढगो उदाड। कसे काढगो उदाड। कसे काढगो उदाड। वा। याडी एक रुक्मिणा छ, बाप एक विठ्ठल छ। शाबास। इंदूर सेवा करो। हावनी। सासू ससरेर सेवा करो। कतीच तीर्थेन जायेर काम छे। कतीच जायेर काम छे। जे बाई मालकेर उठन परभाती धोकती विय, दर्शन करती विय। धोकच ढेरो। कोण? धोकच। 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 धोकच वो। पण मालक का 4 वाजेती येऊन ठोकच? धोकच दे। देखो, याडी बाप मारो मन खराय लाड। वा, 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 वा। जन काय किदे? काई रे? बाप मारो मन पवठायो रे, पवठायो। जगे माई बाप मन दुनिया वतायो। वा, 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 वा। तो मारो बाप पुरायो रे, अरे वो याडी बापेन झिगला कोनी मळो, धोती कोनी मळी, पटका कोनी मळो। वा। वो बाप हमार सारू कष्ट किदो छ। शाबास। वो बाप हमने शाळा शिकाय छ। हावे। वो बाप आवडा को माळो मान मेलतो। अरे रे। पण ये माई सुपुत्र असे जन्मे। वा। वो आवडा के माळेन मोठो, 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 मोठो करते। वा, वा। आज सर्विसेन लागे। हा। अन घर हानू स्लॅपेर बणा नाके, स्लॅपेर बणा। करे। बाडी बापेरो मत भूलो उपकार। घणो यातो दीदी सळगारे। असो मारो बाप पुरायो रे लाड। पुरायो रे लाड। चले गो घरे रे पार। अरे बोलो कर दे। याडी बाप एक देव छ। याडी बाप जर न रेतो तो आपण दुनिया कोनी देखेवाळे ते। हाव नी। याडी बाप जर न रेतो म भजनेन कोनी आळे तो। वा, वा। याडी बाप जर न रेतो, हा, हा। तो आपण साहेब कोनी आळे ते। हाव नी। ये याडी बापेर मोठो उपकार छ। जरूर रे। आणि याडी बापेर मोठो उपकार छ। छ, छ, छ। काई काई डोकरी डोकरान खायेन नाज कोनी मळो। शाबास। काई काई डोकरी डोकरान हा, हा। काम काज कोनी मळो। वा, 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 पण अतरा हाल अपेष्टा माईती डोकरी डोकरा हमने आत्तानी ले जान छोडे छ। आपण याडी बापेर नाम कमाय सारू आयचा, कमाय सारू। याडी बापे कंती बेटारो नाम बडे नी, पण बेट बेटा कंती याडीरो न बापेरो नाम मोठो वच, नाम मोठो। करतानी सतनाम सामळेतानी आबेतानी तम प्रतिसाद किदे, बेटे आबेतानी खूब आछो प्रतिसाद दिने। हमार कर्मचारी वर्ग खूब मोठो छ तांडेर माई, मोठी मोठी बिल्डिंगे वाळ लोक छ, केनी केर काम छेनी। करतानी हमारे जेमू फुला पवार इंदुरे चरणे पर दी शब्देर पुष्पांजली अर्पण करतानी येथच मार कार्यक्रमेन पूर्ण विराम वेगो असो जाहीर करू छू। धने धने। बापू तारी मायो धने सेवा। जय ईश्वर, जय गोर, जय बंजारा, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र।